हमर मगही मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। हमर मगही मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। हम तो पढ़बई लिखबई हो, आगे बढ़बई लिखबई हो। आगे बढ़बई लिखबई हो, हम तो पढ़बई लिखबई हो। मगही भाषा हमारे अपन हम तो पढ़बई लिखबई हो। मगही भाषा मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। अरे पढ़ लिख के आगे बढ़बई अपन किस्मत गढ़बई। पढ़ लिख के आगे बढ़बई अपन किस्मत गढ़बई। बड़का बड़का देके परीक्षा बड़का अफसर बनबई। हमर मगही मातृभाषा हम तो लिखबई पढ़बई हो। हमर मगही मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। अब न लजैबई अब न शरमैबई बातों खूब बनैबई हो। अब न लजैबई अब न शरमैबई बात खूब बनैबई। मगही लिखबई मगही पढ़बई मगही आगे बढ़ैबई। हमर मगही मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। हमर मगही मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। कौन बात के शरम है हमरा काहे न मगही बोलम। कौन बात के शरम है हमरा काहे न मगही बोलम। जो अपन माए के माए न कह के मौसी के पीछे डोलम। अपन माए के माए न कह के मौसी के पीछे डोलम। हमर मगही मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। हमर मगही मातृभाषा हम तो पढ़बई लिखबई हो। तो इस तरह से अब हमनी के मगही पढ़े लिखे के समय आ गेल है। और लजैला तो गेला, गाड़ी पर देखा ही ना लिखल है लटकला तो गेला बेचा। इसलिए सब भाषा अपन अपन लोग आगे बढ़ावे थे। आ तू अगर लटकला तो तू गेला, तोर बाल बच्चा लाइने में लगल रहा। और एकरा में आवा तो आसानी से मास्टर बनी थी आदमी, बड़े बड़े अफसर बना। और जब लइकन परीक्षा हमार देत तो ओकर कॉपी मगहे में जचाए और मगही वाला ही जाचा। तई चलते अपन लइकन के कोई फेल कर देता बढ़िया नंबर मिलता ही। जैसे आओ दैथत हिसाब बंगला बोडो का में परीक्षा देके, दक्षिण भारत में तेलुगु कन्नड़ में परीक्षा देके लोग आगे बढ़े थे और डीएम एसपी बना है। हमरा ही लइकन अपन भाषा पढ़ लेना चाहे, चाहे वो लड़का है चाहे लड़की है। सब सोचा है कि अंग्रेजी पढ़ के अंग्रेज बन जाए। तो मैया के मम्मी और बाबूजी के डैडी अन्ना केकरो प्रणाम करना है, अन्ना केकरो स्वागत करना है, अभिवादन करना है। माए बाप के सियान होला के बाद बियाह हो जाए तो लतिया देना है। यही हमारे संस्कृति में है। एक कारण है कि हम अपन भाषा मैया बाबूजी भुलायल जाई थी। अब मम्मी या डैडी कर देली है तो डैडी मतलब मरल डेड, मम्मी मतलब सड़ल लाश। तो दोनों माए बाप सड़ल और मम्मी मरल तो कैसे आगे बढ़ल। तो एकरे साथे अभी कार्यक्रम यही स्थगित करल जाए थे। और अगला कार्यक्रम भी हमनी करित रहब जब तक कि तोहनी जनगणना में मातृभाषा मगही न लिखवाएबा। मगही लिखवाई है, लिखेबा ना। सबके शपथ लेवे के जरूरत है कि हमनी जनगणना में अपन मातृभाषा को लिखा है मगही। तब हमारे लइकन के कल्याण हुए और तब 8वां अनुसूची में मगही जुड़त और तब हम आगे बढ़म। यही के साथ जय हिंद, जय भारत, जय मगही, जय मगध। धन्यवाद सर। अभी अब सुनील अलवेला सर लिहोरा कैलम। अब चूंकि ई काल देहात में जब भोज